का होगे बेटा चित्रगुप्त, एतेक उदास काबर हस रे? प्रभु, आज मोला छुट्टी चाही। तोला मैं छुट्टी दे देहंव, त मोर भैंसा ला कोन चराही? छुट्टी उट्टी कुछु नहीं मिले। बस प्रभु, एकरे सेती मैं ह ना उदास हवं। मोला पहिली ले पता हे, तैं जी छूटहा किसम के आदमी हस, मोला छुट्टी उट्टी नहीं दस अइसे कहिके। अरे पहिली तैं ह बता, तोला का जरूरत पर गे छुट्टी के, तेन ल बता पहिली मोला। रात दिन मैं तोर भैंसा ल चरा चरा के हलाकान हो गेंव, तैं ह थोर थार आराम करे हंव कहिके छुट्टी चाही मोला। अरे भाई, थोकन दिमाग लगा के सोच तो थोकन। तोला मैं ह छुट्टी दे देहंव, ए पापी मन ला सजा कइसे देबो, जेन ह अभी आही धरती लोक ले ते मन ला? ये पाप ला मैं ह तोला दे दे रहिहंव, ओमा ले देख देख के तैं सजा सुनात रहिबे। अरे बेटा, जेन काम ह जेकर हे, ओही ला ओ काम ला करना चाही। त फेर तैं मोला अपन भैंसा ल चराए ल काबर भेज देथस? ओ हर तो मोर काम नो हे ना। अरे यार चित्रगुप्त, तहूं ह ना, किंदार बुल के गोठ ल ना मोर भैंसेच ऊपर ले आथस। त लाहूं कइसे नहीं गा, रात दिन मोइच ला भैंसा धोए बर भेज देथस तैं ह। अरे ले बेटा, भई के चिंता झिन कर, ए दर धरती लोक ले जेन पापी आही ना, तेन ला भैंसा धोए बर लगाहूं परमानेंट। एको झन पापी आए होही त बला, ओकर फैसला सुना के ओला भैंसा धोवाए म लगाहूं। अरे आ जाओ रे प्रेमी जोड़ा, प्रभु ह बलात हवय। हाँ कका, बता, काय होगे गा? साले नहीं तो मैं तोर कका नो हरंव, मैं ह चित्रगुप्त हरंव। हमन अपन ले बड़े के नाम नहीं लन गा, नहीं त हमर बाबू कुट्टत ले मारथे। तेकरे सेती तोला कका कहत हंव। अरे रिश्तेदारी ह धरती लोक म होथे, इहाँ बर ओइसन ह दीदी भैया कका काकी अइसन ह रिश्तेदारी नहीं चलय, इहाँ पाप अउ पुण्य चलथे। ओला हमन नहीं जानन गा, तैं ह मोर ले बड़े हस ना, त मैं ह तोला कका कहिहूं कका। वाह रे साला, मैं तोर कका नो हरंव कहत हंव ना। अरे बेटा चित्रगुप्त, ओमन कका कहत हे त तोला कहन दे ना रे। अरे चुप तो गा, तैं कुछु नहीं जानस। धरती लोक म इंकर कका कोन हरे जानथस? अरे बेटा, लेखा जोखा सब ह तोर जगह हे त मैं कइसे जानहूं? अरे इंकर कका मुख्यमंत्री हरे, जेन ले मन प्यार से कका कहिथे। अउ कछु कहीं उल्टा पुल्टा काम कर लिही, तेकर बाद का कहिथे जानथस? अभी हमर कका जिंदा हे, अइसे कहिथे। तेकरे सेती मैं इंकर कका नहीं बनंव कहत हंव। तभे वो साला दरुहा ह कहत रहिस गा, अभी हमर कका जिंदा हे कहिके। ले चल बेटा, अब तोर लैपटॉप ला निकाल अउ देख तो इंकर पाप पुण्य ला। आजकल इहों लैपटॉप चलत हे गा। अरे हो रे, सबे कति आजकल लैपटॉप चलत हे वैते ह। ले तैं कनिक फोन लगा दे तो, मोर बाबू चिंता करत होही। 2 दिन होगे घर नहीं गए होते ह। फोन म बता दंव ओला। चुप बे, एमा फोन उन नहीं होवय, एमा केवल पाप अउ पुण्य देखे जाथे आदमी मन के। यानी कि एमा जीवन अउ मृत्यु के गणना रहिथे, फोन उन करे बर नो हय एहा। मतलब एमा फोन होबे नहीं करय? हाँ, नहीं होवय फोन उन। अउ मैसेज उसेज? ए साले ह दिमाग के दही कर दिस रे, एमा कुछु नहीं होय कहत हंव ना, केवल जीवन अउ मृत्यु के गणना होथे, पाप पुण्य देखे जाथे एमा। त निपोरे ला काय रखे हवय इहाँ, एला बेच देवा। अब बने सुघर सही लैपटॉप ले लेवा रे भाई, जेमा सबो काम हो जाए, फोन उन सब आ जाए, चल जाए। ए टूरा सही कहिथे का गा? आने लैपटॉप ले ली का? वीडियो कॉल वाला? हमन वीडियो कॉल वाला ला काय करबो यार? हमन भगवान हरन, हमन अपन इच्छा से कहीं भी आ जा सकथन, ककरो से बात कर सकथन। सुनेच रे, हमन ला ना बात उत करे बर वीडियो उडियो कॉल के जरूरत नहीं हे, हमन अइसने बात कर डरथन। काबर कि हमन भगवान हरन। त भगवान मन तो सबके इच्छा पूरा करथे, तहूं ह मोर एक ठे इच्छा पूरा कर दे। ले चल बता, इच्छा पूरा करे के लइक होही त कर ही दूहूं। मोला ना गा तैं ह मोर घर भेज दे रे भाई। बेटा, ए इच्छा ला पूरा नहीं कर सकंव मैं। त का निपोर के भगवान हरस गा? कइसे अलकरहा अलकरहा गोठियाथा रे तुमन? हमन कहीं अलकरहा अलकरहा नहीं गोठियान गा। हमर बाबू मन खोजत होही कहत हंव। घर भेज देवा रे भाई। अरे बाबू, अब तैं घर नहीं जावच, नरक जाबे चाहे सरग जाबे। मैं ह अपन घर जाहूं कहत हंव ना, ना नरक जांव ना सरग जांव। चुप बे, साले हो दिमाग के दही कर दे। बेटा चित्रगुप्त, देख तो, एमन काय काय पाप करे हे तेन ला। लैपटॉप हैंग मारत हे गा अभी, चालू नहीं होथे, फॉर्मेट मरवाए लगही तइसे लागत हे। एहू लैपटॉप ह ना, अच्छा के बेरा बिगड़ जथे। मैं ह तो पहिली ले कहत हंव गा, नवा लैपटॉप ले लेवा अइसे कहिके। अरे चुप रह, ज्यादा लपर लपर नहीं करय, वो ह भगवान हरे। त मैं ह कहाँ कुछु कहत हंव गा, उल्टा तुंहर मदद करत हंव। नवा लैपटॉप ले लेवा, लैपटॉप ले लेवा अइसे कहिके। भाई गे रे ददा हुआ, अब ज्यादा मदद झन करा, चुपे चाप खड़े रहे जगह। अउ कतेक टाइम लगही बेटा लैपटॉप ला चालू होए म गा? 1 घंटा कस लग जाही। फॉर्मेट मारत हंव ना एला। हाँ त जावा रे तुमन, 1 घंटा बाद आहा। 1 घंटा ले हमन काय करबो गा? अभी सजा सुनावा रे भाई, खड़े खड़े हमर हाथ गोड़ पिरा गे ते हा। बड़ा अलकरहा आदमी हे यार तुमन। 1 घंटा बाद आहा कहथन त समझ म नहीं आत हे, अभी लैपटॉप ह बिगड़ गे हे कहत हंव ना। फेर किंदर बोल के यही बात, लैपटॉप ह बिगड़ गे हे, लैपटॉप ह बिगड़ गे हे। मोला तुंहर लैपटॉप से कोई मतलब नहीं हे, मोला सजा सुना मोर पाप पुण्य के। सुना दे प्रभु, ए साले मन ला सजा, अब्बड़ चांव चांव करत हे। हाँ त बेटा चित्रगुप्त, एमन ला यही सजा हे कि मोर भैंसा ला धोए मांजही अउ चराही बढ़िया दिन रात, इच काम हे एकर। ओदे रे, तुमन ला सजा सुना दीच, जाबे एकर भैंसा ला धोबे मांजबे अउ लाबे चरा चरा के। हव हव, ठीक हे, जात हंव। अलवा जलवा वीडियो बनाए हन यार, पसंद आइस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब मार देहा। अउ मिलथन अब अगले वीडियो में।